इन्ना ई चाला नू बरचका, तिगड़ा सरना नू जतई भी आयो बाबा, भाई बहिन बरचकर, होरमारिन एंग्है तरती जय धरम। जय धरम। एंग्है नामे हिको सुरेश उराँव। तो थोड़ा सा एरदम कि बहुत अड्डा गलती मनी तो अदिन एका लेखे नंजको अद सुधार मनो। तो अदी ही दिम थोड़ा सा धरम आयो सुनीता उराँव गने मेनोन और ईद तेंगो, ताकि इदी गही तिंका गही हिसाब से वीडियो गही माध्यम तो गलत मनी अदिन एरा कुना और सुधार मनो। तो बहुत अक्कुन नया नया नंग्है धरम अगुवाई ननालनर और समाजन आगे, नंग्है सरना समाजन आगे बढ़बाना खतरी काम ननालनर। तो आर अक्कुन जैसे बहुत चीजन आर बलना। तो जैसे एकसानु उपास दिम ख़क्खरी। तो अगुवा गही नाते आरिन बअनर कि मला एम्है फलना धरम ददस उपास तोड़ो। तो आद गा दव कत्था रई, लेकिन ई आयो गने मेना चाहोन, धरम आयो सुनीता उराँव गने मेना चाहोन कि जैसे एनिम मइन के चल एंगा नुम मंचर कि धरम अगुवा, और एंगा नुम बओर कि निंगा गेम उपास तोड़ना रई। तो जैसे एन जते अख़दन अमदा गा नन्ना चाही। हाँ, तो इन्ना तिगड़ा पद्दा चाला टोंका नू एन ओन दू कत्था धरम गही बातन तेंगा लगदन कि इन्ना उपास एंगा चिच्चकी रओ। तो एन उपास चिच्चकी रओ तो एन आयो गने धर्मेस ती और आयो ती लड़ओन। और लड़ओन तो आद एन्दरा तेंगो, अदिन एन तेंगोन निंगन। होले नीन कि अन्नेम नीन उपास चिओय कि इन्ना खेता गने मान नीन तोड़ओ बओ, तो खेता गने मान तोड़ओय। और नीन ख़ेक्खा तो लेके तोड़आ गे बओ, तो ख़ेक्खा गने तोड़ओय। और नम्है इन्ना धर्मेस और धरती ता चाला आयो गही शिक्षा चिच्चका और बुद्धि चिच्चका और दिमाग चिच्चका, उपास चिच्चका और ढुकी धरई, एन्देर गे धरई कि लेके नमन धरती नू इन्ना ख़ेक्खा गने तोड़ओन, तो नैगस ख़ेक्खा गने, नैगस ख़ेक्खा गने तोड़ओन। एन अगुवास ती लेके हूँ मा तोड़ओन एन, एन नैगस ख़ेक्खा गने तोड़ओन और लड़ओन। कि इन्ना मेन नैगस गही पहानस गही, नायक पहानस गही लेके चाला आयो, धर्मे बाबस गही धरती नू इन्ना पूजा पाठ मनी। तो आसिन नम्है गोट्टे राजिन, दुनियान बचबआ गे, जगबआ गे, इन्ना आस गही जिम्मेवारी रई, इन्ना पद्दा खेप्पन ता मनवा ख़द्दा गही। तो आलमी लेखा नमा गे चाला आयो उपास चिओ, तो लड़े और बेद्दे और एकदम बढ़िया से लड़आ की एकासे होरमारिन एरोत, खोजोत, समुटोत और बटरोत और उइयोत और होरमाई गे कत्थन मेनोत। अन्ने लेखा नमा गे धर्मेस ती लड़आ की नम्है उपासन तोड़आ गे होरमारिन हेद्देन ती, गेच्छान ती, भाई से, बहिन से, आयो से, बाबा से बरनय। और होरमाई अगुवाई बहिन हिकनय, और होरमाई भाई हिकनय। तो आर ती लेके नमा गे मेन्ना रई कि नम्है उपास इमदा भाग तोड़ो। एका बारी उपास चिओ, 12 बजे मा ची, 10 बजे उपास चिओ, तो 1 बजे नम्है उपास तोड़ो। से लेखा नम्है उपास तोड़ो नैगस ती। इन्ना ओन्टा, ओन्टा अतख़ा नू अम्मे मल्ला झुकना, नमा गे धर्मेस गही, धरती गही, चाला आयो गही नैगस गे अम्मे झुको। और अम्मे झुको तो हुरमी अड्डा जगह नू नमा गे दव लेखा धर्मेस गही रक्षा ती मनी, लूर ख़क्खरी, बुद्धि ख़क्खरी, दिमाग ख़क्खरी, और होरमाई गही दुख रई, तकलीफ रई, अदिन मोड़ा गे, मुंजा गे तेंगो और बेरारआ लगनर, आरिन समटा बटरा गे तेंगो, सेवा हूँ बल्लनर, पूजा नन्ना हूँ बल्लनर, तो आरिन इन्ना एन्ने पूजा नन्ना पड़री, एन्ने बिनती नन्ना पड़री, एन्ने नमा गे बस्ती नन्ना के झोंकना मनी, बाकी नमा गे तेंगना रई नैगसिन। और भैरू मेनोर, तो भैरू नू तेंगना रई। तब नम्है हुरमी उल्ला विकास मनते कालो, ई धरती की पूजा और धरती की बिनती, और धरती नमन सिरजचकी बिरजचकी रई, तो धरती ता कमबाचका, कमबाचका नम ओना दत, मोखा लगदत, तो तो अइय्यम ती नमा गे हुरमी चीजन ती सुख ख़क्खरा लगी, शांति ख़क्खरा लगी। इन्ना उपास धरे उच्चको मा मनी, हुरमिन बेद्दना पड़री। और हुरमी ती लड़ार की, होरमर गने, छोटेर गने, कोहार गने, इन्ना बुजुर्ग बाबर गने, होरमर गने नींद से, झुंड से रअर की नम्है उपास तोड़ना मनी। तो लेकिन इमदम बआ की एन होरमर ती जय धरम बआ लगदन। तो अक्कुन धरम आयो सुनीता उराँव बहुत सुंदर कत्थन तिंगिया, तो और ओन्टे दिती कत्था एन सवाल ननोन, अदी गही सवाल गही जवाब तेंगो कि बहुत नंग्है इतरा पश्चिम चोखे नू कोंड़ा कोंड़ा नू जैसे सरना झंडा गही दर्शन चिआ लगी और आर एड़पा नू उपास पियास होआलनर, एड़पा नू उपास तोड़ालनर। तो चाला अड्डा रहते हुए आर एड़पा नू उपास होआलनर और एड़पा नू उपास तोड़ालनर। तो आद एका लेखे सही मना लगी कि गलत मना लगी? चाला टोंकन ती उपास उच्चकु एन्दरा मनी और एड़पन ती उपास उच्चकु एन्दरा पूर्ति मल मनी। तो अदी गही हूँ थोड़ा सा विचार शॉर्टकट नू दू कत्था तेंगो आयो। इन्ना तिगरा पद्दा चाला टोंका नू हेद्दे ती गेच्छन ती भाई बहिन बरचकर रअनर। आरिन एंग्है सांसी जियन ती होरमारिन एन जय धरम बअदन। जय धरम। तो इन्ना एड़पा नू बरई, एन्देरगे बरई एड़पा नू कि इन्ना बेड़ारआ लगनर और उखा गड्डी नू का लगनर। से ले नम्है झारखंड ता आदिवासी मानो ख़द्दारिन सिरजचकी रई, सिरजचकी रई। से ले एड़पा एड़पा नू आद जागरूक नना लगी। और जागरूक नना लगी तो निंगा गे लड़ना से इन्ना विचार रई। उपास होआय बिटी बओ तो एन एकसन उपास होओन। और एकसन ती लेकिन उपास होओन और एकसन ती एन तोड़ओन। बआ की लड़ना मनी। तो एड़पा नू होआय बओ तो एन एड़पा नू मल होओन। एड़पा नू चुकान ती ने हूँ बल्लोर, एंग्है छोटे छोटे निंग्है ख़द्द ख़र्रा रअनर झारखंड नू, प्रखंड नू, इन्ना ने हूँ बल्लोर निंग्है ख़द्द ख़र्रा एड़पा नू उपास उच्चकुम एन्देर मनो। से ले एन बआ चाहदन कि आयोन गुसन हूँ लड़ओन, तो एन चालन होओन। होरमय एंग्है भाई बहिन आयो बाबा रओर असन एन उपास होओन, होले होरमय एरोर, खोजोर। तब तो ई नम्है सच्चाई धर्मन और कर्मन अख़ओर। बअर की एन आयो गने लड़ओन और चालन होओन एन उपास। तब होरमन ता झारखंड ता आलर अख़ओर, आदिवासी कुँड़ुख़र चरियो कोंड़ा नू नम्है शिक्षण मनालनर आर होरमर अख़ओर कि सचमुच नू एड़पा नू चाला आयो बरचा, सरना झंडा बरचा, इन्ना बड़ा मूली लेखा मन्ने मास गही हरा भरा लेके बिच्चा लगी और बीनको बिल्ली नना लगी रई, चंदो बीनको दिम चरियो कोड़ान ती दगआ लगी रई। तो अदिन अख़ओर चाला टोंका नू उपास पियास होअर की और आ चाला टोंका नू इकला उपास पियास चिओ, अदिगही उल्ला धरओ, टिपओ दर तेंगो, और उल्ला अदिगही उपास तोड़रओ, मनवा ख़द्द गही। तब बढ़िया रस्ता नू कालो, और डहरिन बेद्दो, और एड़पा नू उपास ननो, होले कभी पोल्लोर बेद्दा। जय धर्म। चाला टोंका नू जैसे उपास इच्चा बहिन बगर गे, तो चाला पैरी पुतबारी बरना गही मकसद एन्दरा रई कि आयो मीख़ी दिम कि पैरी और पुतबारी चाला टोंका बरा बआ कुना। एन्देर बई अदिन तनी कुना तेंगा। तो चाला टोंका नू होय, होले आयो गही ओहमा बिनती पाड़ा गे, आद तंग्है डहरे नू एका गे, तोका गे, कुद्दा गे, पैरी पुतबारी एंगन एड़पा नू बरे एगो एक होय बिटी, कि एंगन चाला टोंका नू अम्बा चिओय, बआ की आद पैरी पुतबारी एंगन ने एमतआय। और नीन एकासे इमिती ख़ज्जदी, अन्नेम एमतआय ख़ज्जतआय, तो पूरा होरमाय गही जिया कयन ता रोग बरी, दुख बरी, तकलीफ बरी, संकट बरी, बिपत बरी, पगला पगली मन्नर, आर गही जिया कयन ती एन सुधार नना गे एन समसरओम। बआ की पैरी पुतबारी आद चाला टोंका उन्दरी। तो अन्ने लेखा नमा गे याद नना, ख्याल नना, नेखा एड़पा नू बरओ, लेकिन नमा गे एड़पा नू इन्ना उपास होना मल्ली। चाला टोंका काना जरूरी। इन्ना एन सेवा नना मानु बरआलदन, अन्नु एड़पा नू चाला झंडा बरओ, चाहे इन्द्रिम चीजु बरओ, चाला झंडा बरओ, चाहे धर्मेस बरओ, चाहे ककड़ो लाता बरओ, चाहे ककड़ो बरओ, झंडा बरओ, चाहे चाला आयो बरओ, चाहे चंदो लेखा बीनको लेखा बिल्ली ननो गोट्टे एड़पन, लेकिन अदिगन लड़ार की नमा गे चाला बरना रई। तब होरमर अख़ोर रजी रजिन ता आलर। तो इन्दम बआ की एन जय धरम बआ। तो चाला टोंका नुम उपास उच्चकुन ती जादे बेहतर मनी बआ। तो और जैसे अक्कुन आयो गा तिंगिया तंग्है दव दव विचारन, तो इदिगही बल्लू आलर ई वीडियो नू एरा कुना सिखिरना चाही सचमुच नू कि नंग्है चाला टोंका एन्देर ना रई और चाला एन्देर ना कमचा। अगर चाला टोंका आयो कमचा और अन्ने लेखे अगर होरमर गे एड़पा नुम उपास बचना रहचा और एड़पा नू पूर्ति नन्ना लेखे रहचका होले गा चाला टोंका मान कमओ पसंद। हाँ, बअदन कि एड़पा नुम होरमर गे उपास पियास हुरमी पूर्ति ननो पाकन होले गा चाला टोंका कमओ मल कमओ पाकन। हाँ, तो चाला टोंका कभी मल कमओ पहें। जब इन्ना उपास से चाला मा बरअनर, से ले आद एड़पा एड़पन उज्जन मना लगी। और चाला मना लगी, और चाला टोंकन इन्ना धर्मे तब धरती तिम कमचा, और नायक पहानासिन धरचा, और आसिम हुरमी केतर गने पूजा नंजास, पाठ नंजास, सरई मन्ने की पूप गने, और इन्ना अन्न धन होरमर गे खट्टियस। तो अन्नेम धर्मेस गही कत्थन मेना गे, विचार नना गे, बीजा गे, और होजा गे, बिल्ली नना गे बरी एड़पा नू। तो एड़पा नू भर पूजा नंजकुम मा मनी। इन्ना चाला टोंका एकदम बरना रई, हमसल के छोटे कोहा ख़द्द ख़र्रा मनवा ख़द्द होरमर गे बरना रई, और होरमर गे जिया काया नू पढ़ाई लिखाई, दार दिमाग गे, बोली बचन गे, जो सोचा घोखाना काम धंधा गे, अदिन धर्मेस चाला अयो बरओ, इन्ना बरचा बअर के एड़पन पूरा मल ननो, चाला टोंका बरओ, और रजी रजी नू कुद्दोर, नुंगोर, बेद्दोर, और इया गज्जा गंते अख़ोर, और हुरमी आर गही काम पूरा मनते कालो, अधूरा मा मना सकी, एकदम पूरा मनो। चाला टोंका नुम ही बरचकन ती हुरमी पूर्ति मनो, और हुरमी चीजन आर बेद्दंगोर। जब तक चाला टोंका मान बरओर, तब तक आयो गही कहना रई कि सवाल जवाब, जब तक नीन चाला टोंका मान बरओय, तो निंग्है सवाल जवाब पूरा मल ख़क्खरो। निंग्है तो एड़पा नू दर्शन चिआ लगी कि नीन बलदय। से चलते निंग्है एड़पा नू बरचा निंगन जगबआ गे, ताकि ई आली चाला टोंका बरओ और समाज गही मझी नू तेंगो और समाज नू नम्है एकता एकजुट मनोर बआ अक्कुन चाला टोंका नू आयो मीख़ी हर बिफे नन जातियर नन्नर से लेके एरा आयो। तो और ओन्टा थोड़ा सा कत्था तेंगालदन, एड़पा नू उपास होना, तो और एड़पा नू उपास उक्कुम एन्देर मनो कि एड़पा नू उपास पियास होअर की एन्देरा एन्देरा उन्नी, अब गे एड़पा नुम रओ, होले गा दिन सा उन्नी मुखी बअर के आलर विश्वास मल नन्नर। और इन्ना चाला टोंका नू उपास होअर की नमा गे ओन्टा एन्देर चिओ, ओन्टा फल चिओ, चाहे मन्न चिओ, ओन्टा अम्मेन, ओन टिप्पा अम्मे चिओ, अइय्या तिम नम्है जिया काया नू दव लेखा डहरे नेदो। और एड़पा काला के एमा गे उपास चिच्चा बअर की ओन थड़ा मंडो ननोर, और ओन्टा फूल चिओ, ओन्टा फूल चिओ, अइय्या नू तीन ठो मोख़ोर। होले अइय्यन तो एन्देरा पोल्लर फायदा बेद्दा। से ले ओन्टा चिच्चा, तो अइय्यन तिम जिया शांत ननोय, तो हुरमी अड्डा जगन ती जितना भी एन्देरा बेद्दोय आद हुरमी ख़क्खरो। ई धरती ती ख़क्खरो। ई धरती ने एकासे लेके उपजचकी रई नमन, और इन्ना पौधा कमचा, तब डरी बिछगा, तब पूप बिछा, तब ख़ंदपा ख़ंजा। अन्ने लेखा नमा गे हुरमी चीज ओना मोख़ा ख़क्खरो। से ले नमा गे इन्ना ओन टिप्पा अम्मे चिच्चा, तो अम्मे गने बरअना रओ। और इन्ना ओन्टा फलन चिच्चा अइय्यन ती रओ, तो नमा गे हुरमी अड्डा जगन कत्था बातन तेंगा गे नमा गे हिम्मत और बल ख़क्खरो और डहरेन बेड़ारअनर आरिन बछाबआ गे, जगबआ गे, चिच्चा चिओ धर्मे ती धरती ती चाला टोंका ती चिओ। तो से ले नमा गे बरना रई। तो आयो दिम मला तेंगो कि ओन्टे मोख़ना रई फल कि दू ठो मोख़ना रई अदिन? तो अदिन आयो दिम तेंगो। होले अदिन हो लड़आ लड़आ नीन इन्ना तीन ठो नेओय, चार ठो नेओय, पाँच ठो नेओय, तो अइय्या नू तो निंग्है कुल पूरा निंदकी रओ। तो निंदकी रओ होले एकासे निंगा लूर बुद्धि बरओ, आय? तो निंगा आयो कुल खली रओ तब ना निंगा लूर बुद्धि बरओ। तो आयो अगर ओन्टे मोख़ा गे बाचा तो ओन्टे मोख़ना चाहिए। हाँ। ताकि अदी गही बाचका अनुसार चल रहे तो निंग्है सारा चीज बुद्धि और ज्ञान चिओ और सारा चीजन पूर्ति ननो। और अदी गही बाचकन मल मेनोय और अपन कुल उड़दन एरोय होले हूँ तो आद पूरा ज्ञान मल तेंगो, अधूम तेंगो। एहे बात रई मला। अधूरम तेंगो और निंगन एन्दरा तेंगो, अदी गही निंग्है ध्यान मल बरओ, ज्ञान मल बरओ, और नीन उल्टा पल्टा तले दिमाग बरओ होले नीन आलरिन भटकोय नी, और नीन एन्ने सेवा नंदय, अन्ने पूजा नंदय बआ बआ, अदिम बातो। से ले एकासे नमा गे ओन्टा रस्ता नेदआ लगी रई, एन्देरगे ओन्टा रस्ता नेदई। ओन्टा फल चिओ, ओन टिप्पा अम्मे चिओ, ओन दाना तीखिल चिओ। तो अइय्यन तिम नम्है पूरा सारा चीज नमा गे पूर्ति मनो। और अइय्यन तिम सीधा डहरे नू कालोय और एड़ो बेड़ो मा मनो। कभी मा मनो बेटी, कभी मनो। एकदम कभी मनो। तो अक्कुन ई तिगड़ा चाला नू धरम आयो सुनीता उराँव दव दव कत्थन तिंगिया और इदी गही तिंका डहरे नू सचमुच बल्लू आलर ई वीडियो नू एरा कुना सिखरआ और एकन्ने तिंगिया एन्ने लेखेम नना आयो गने दव लेखे लड़आ बेद्दा और समाजन ख़ोंड़आ और दव लेखे अपन राजिन नंग्है धर्मन जगबआ आगे बढ़बआ और तिंगिया आ लेखे इदी गही कत्थन याद नना। अक्कुन जे आयो दव दव कत्थन तिंगिया अदी गे ई तिगड़ा चाला तरते सौंसे जियन ती जय धर्मेस, जय चाला, जय सरना।